संदीप सा फिल्म्स प्रेजेंट्स डीजे सोनू राज म्यूजिक डायरेक्टर संदीप प्रेमी ससुरा के बतिया बताई कैसे अगिया जवनिया के भुताई कैसे ससुरा के बतिया बताई कैसे कुंडा बटहिया नदियाई कैसे जोताई खेत परतिया रे पियावा जोतात नाइखे कैसे जोताई खेत परतिया रे पियावा डालत नाइखे डीजे सोनू राज रतिया में होला न कबो सजिया वाला रतिया में होला न कबो सजिया वाला दी हम दहेज बरसाल नाई के सिलावट बलोराऊ की साथ नाई के कैसे जोताई खेत परतिया रे पियावा डालत नाई के कैसे जोताई खेत परतिया रे पियावा जोतात नाई के पियावा डालत नाई के डीजे सोनू राज संदीप प्रेमी आए हैं देखे में हीरो जैसन लइकन के बूझी देखी के खजाना भागस सेज पर से कूदी आई हो दादा तारक के सभी की जैसन लइकन के बूझी रंजित संदीप भागस सेज पर से कूदी गरम इंजन ठंडा हाथ नाई के भतरा से कुछो हमरा हाथ नाई के कैसे जोताई खेत परती और पियावा डालत नाई के कैसे जोताई खेत परतिया रे पियावा जोतात नाई के ससुरा के बतिया बताई कैसे अगिया जवनिया के भुताई कैसे कैसे जोताई खेत परतिया रे